शरम हे, अपन बर गोसइया नइ खोजय। अब वो खोजत होही ना इंस्टाग्राम में, त जान डर उही सुरपनखा। खल खल ले धो लेगा। देखे काकी, ये हरे वो बेटी सुरपनखा। तें त मोर पति ल मरवाएस भइया, पर मैं तोला जगतपति करा मरवाहूं। तोर दुनिया ल उद्धार हो जाए। ओकरे सेती शुरू चौपाई ल सुनबे बेटी। तो सम पुरुष न मो सम नारी, यह संयोग विधि लिखेंव विचारी। तोर समान पुरुष नइ हे, अउ मोर समान नारी नइ हे। काबर? दूनों के उद्देश्य एके। भगवान काबर आहे मौसी? कइसे दाई हो? भगवान काबर आहे? रावण ला मारे बर। अउ सुरपनखा काबर आहे? आज कोन किथे रावण ला मारे बर आहे किके? रावण ला मारे बर आहे। रावण ला तारे बर आहे, तारे बर आहे, तारे बर आहे, तारे बर आहे। आज तक भगवान कोनो ल नइ मारे भाई, हमन खुदे मरथन। बता दादा, कभी भगवान मारे भाई? अगर रावण ला मार दे रहितिस, त दशहरा म कइसे जिंदा होते? अच्छा बता दाई, रावण ला मारे बेटी? भगवान कोनो नइ मारय, भगवान सबला तारे बर आहे, तारे बर आहे, तारे बर आहे, तारे बर आहे। रावण तर गे, आज से ओकर नाम ह अमर हो गे। अभी तक रावण मरेच नइ हे। भाई, कोई भी पिक्चर में पहिली गुंडा आथे, तब बाद में हीरो आथे। कइसे जी भाई? पिक्चर में अच्छा बता, कोन पहिली आथे वो? हाँ, अमरीश पुरी, तब धर्मेंद्र, हे नी? त तें कमजोर मत समझ। अरे, वो गुंडा हे तभे हीरो के कीमत हे। गुंडा हे तभे हीरो के कीमत हे, नहीं त हीरो अपने गोड़ हाथ ला टोरही का? हैं? आदमी निगेटिव लेथे यार कोई भी चीज ला। पॉजिटिव सोचो किसी के प्रति, अच्छा सोचो। एमन मारे बर नइ आए भइया, अतेक बड़ राक्षस के परिवार हे तोर, भले तें मोर पति ल मार दे, पर जगतपति के द्वारा तोला मरवा के पूरा परिवार ला तारहूं, पूरा परिवार ला तारहूं, पूरा परिवार ला तारहूं। हैं? ओकरे सेती किहिस कका, तो सम पुरुष न मो सम नारी, यह संयोग विधि लिखा विचारी। ये संयोग ला मोर तोर लिखे नो हे, ये ब्रह्मा के लिखे, ब्रह्मा के लिखे, ब्रह्मा के लिखे, ब्रह्मा के लिखे। कोई भी होथे ना बेटी, हमर तोर सोच नइ होय, ब्रह्मा के लिखे होथे। कइसे दीदी? विधि ने जो लिख दिया छठी रात के अंग, अउ तिल घटे न राई बढ़े, रह रे जीव निसंग। तोर सोचे नइ होवय काकी, तेरा सोच कुछ नहीं, हरि सोचे तत्काल। स्वर्ग जाना था बलि को, भेज दिया पाताल, भेज दिया पाताल, भेज दिया पाताल। हैं, ते सोचे रहेच ए साल कर्जा माफ होही कहिके। अच्छा, पिछले चुनाव कोन नइ सोचे रहिस? पूरा बाबू पीला मन सोचे रहिस कर्जा माफ होही कहिके। पूरा तुही मन भसकाय हो। 1000 के चक्कर। आय नहीं दीदी, हमरे घर के चेता के भेजे रहेंव भइया भगवान का। ते जाय बर जात हस फदामा मोर बात ला सुन। 1.5 लाख उठाय हंव वो, देख लेबे पंजा ला। अब वो आ काय कहाथे, मैं उहीच ला दे हंव का? बाद में पासबुक ला मांगिस तब जाने हंव। काबर मांगत हे? या 1000 नहीं आही? त तोर सोचे होही, तेरा सोच कुछ नहीं, हरि सोचे तत्काल, स्वर्ग जाना था बलि को, भेज दिया पाताल, भेज दिया पाताल। जो होता है बेटी, लिखा होता है, तेरे से कुछ नहीं, विधाता का लिखा है, विधाता का लिखा है, विधाता का लिखा है। ये संयोग ला तोर मोर विधाता लिखे, काबर ओ तिर ते आबे, ए तिर मैं आहूं, अउ दूनों झन टकराबो, नाक कान ला कटवाबो, तब ते पूरा परिवार ला तारबे भगवान। अब बिना कारण के कैसे मार दिही वो? जाके रावण ला गों गों हन देतिस का? भाई, बिना कारण के ते कोनो ल मारे नहीं सकस। सुर्पनखा नाक नहीं कटवातिस, त सीता हरण नहीं होतिस, अउ सीता हरण नहीं होतिस बेटी, त रावण वध नहीं होतिस, अउ रावण वध नहीं होतिस, त दशहरा, ते तोर ददा ल तुकतेस काय? खड़ा हो पापा, आज की बात नहीं है, नहीं दीदी। ओकरे सेती सुर्पनखा एक तरफ वंदनीय है तो एक तरफ निंदनीय है। का गलती करिस जानथस? उही ल जाके भगवान ला कोनो कहि देतिस, ईमान से मैं तोर बिना नहीं रह सकंव, मैं मर जाहूं, I love you Ram, नहीं बोल देतिस गा? मैं तोर बिना नहीं रह सकंव, नहीं कहितिस दीदी? लक्ष्मण ला देखिस तान एकर से ब्रेकअप। ओ गोरिया, गोरिया कन कोन हे का? मोर भाई हे। कैसे, कुंवारा हे? हाँ। अउ ते ये साइड में नहीं देखा, तोर आँखी हे। तान ओ कुंवारा कोती चल दे। लक्ष्मण कथे, शादी करबे? हाँ। हाँ, त मैं नौकर हूँ भाई। भौजी के तेल लगरबे, बता। भौजी के तेल लगरबे, दूनों झन रांध के देबो, कमइया कस कमाबो, त स्वीकार हे त बता, वो मालिक करा जाबे जाके। तहन लक्ष्मण ला ब्रेकअप। नहीं, नहीं, तोर से नहीं बने, रात दिन ते ह रोजगार गारंटी लेके नहीं शादी करते, भगवान करा गे। अच्छा, ये दीदी हो, तुमन ला पाँव पर के बोलत हंव, नाक कटथे तिही ल नकटी कहिथे का? नाक कटथे तिही ल नकटी कहिथे का? भगवान राम मन ओकर नाक ला काटिस का? देखो बेटी, नाक कटथे तिही ल नकटी नहीं कहाय। भारत के डायरी में भारत के बेटी बूढ़ी हो जाएगी, पर अपने लिए दूल्हा ढूंढने नहीं जाएगी, दूल्हा ढूंढने नहीं जाएगी, दूल्हा ढूंढने नहीं जाएगी। भारत के बेटी म अतका शरम हे, अपन बर गोसइया नहीं खोजय। अब वो खोजत होही ना इंस्टाग्राम में, त जान डर उही सुर्पनखा हे। सुने जी पप्पू, उही सुर्पनखा हे। सुर्पनखा काला कथे बेटी? भारत के बेटी मर जाएगी, बूढ़ी हो जाएगी, पर अपने लिए दूल्हा ढूंढने कभी नहीं जाएगी, कभी नहीं जाएगी, कभी नहीं जाएगी। भारत के बहू बेटी ला इज्जत के नाम से जाने जाथे। भारत के बेटी में वो मर्यादा हे, ये भारत के बेटी बहू में वो मर्यादा हे। ओकरे सेती मर्यादा पुरुषोत्तम राम जन्म लेथे, राम जन्म लेथे, राम जन्म लेथे, राम जन्म लेथे। कैसे बेटी? हैं? ऑस्ट्रेलिया में एको बेर तो राम चल देतिस, इंग्लैंड में, अरे लंका में चल देतिस, पाकिस्तान, हैं? विदेश के बेटी बहू, मैं कसम से कहत हंव बेटी हो, तुमन तो इतना वंदनीय हो, मोर भारत के बेटी हो, तुम्हर पांव परत हंव। हाँ, ओकरे से तुम्हर कोख ले राम के जन्म होथे, राम के जन्म होथे, राम के जन्म होथे, राम के जन्म होथे। बोलो भारती नारी की जय। भारती नारी सब पर भारी। नहीं दीदी, अच्छा तुमन बड़े हो कि हमन? हैं? बता, ए मन ला काय कथे? दाई माई, बहिनी माई, बेटी माई, किथे कि नहीं वो? दाई माई, बहिनी माई, बेटी माई, हमन काय अन? बाबू पीला, हमन पीला, अउ एमन माई, दूनों मिला के माई पीला। त माई बड़े कि पीला? माई। तुमन बड़े कि हमन? तुमन बड़े हो नहीं? त आज से मुड़ कोन ला ढाकना चाहिए? पीला बत्ती बर गे, अबड़ बेर के मैं बता। नहीं बेटी, ओकरे सेती नाक कान मतलब होथे इज्जत। जाके इज्जत गंवाइस, नाक कान कटवाइस, हैं? अब भगवान अइसे करिस, रावण, ए ले तोर बहिनी के नाक कान ला काट के तोला चुनौती देवत हन, चुनौती देवत हन, चुनौती देवत हन, चुनौती स्वीकार कर। ए त बहिनी हो गे हमर श्री राम मानस मंडली सोनपुरी नगर अतरिया, बाजार अतरिया, 100 रुपया अर्पण करे भाई, स्टेजे में दे, तहू मन दुहू तो दे सकत हो। अतका संख्या हे, 8-10 हजार बन जाही का? नहीं बा। भागवत वाली दीदी लेगे होही दीवान उवान पलंग ला। नहीं लेगिस का दीदी? तर मोला जुन्ना ला दे देते भाई। मैं जुन्ने लेग जाते। ए दीदी, रुक्मणी बिहाव नहीं कर सको दाई। ये भागवत एक ऐसे ग्रंथ है, माँ कसम खात हूँ बेटी, पुरखा ला अगर मोक्ष दिवाना है तो भागवत कथा करवाया करो, भागवत कथा करवाया करो, भागवत कथा करवाया करो। अउ तोला मोक्ष पाना है ना, तो रोज रामायण सुना करो। हाँ, तोला मोक्ष पाना है तो रोज रामायण सुना। अउ तोर पुरखा ल तारना है ना, त भागवत कथा का आयोजन हर घर में, जिस घर में अगर कोई दुनिया से चला जाए तो उसके नाम से भागवत जरूर होना चाहिए, जरूर होना चाहिए, जरूर होना चाहिए। भगवताचार्य दीदी, आप बैठ के सुने हो, ऐसे भैया मन के फरमाइश हे पंडवानी, एके पैसा म सबे ल थोरे निपटाबे भाई, तभी एकर अलग बोनस लगही काकी, वो काकी, पंडवानी के अलग लगही, मैं बतात हँव। तुँहर आधा ही कल चढ़ाबे मैं भी। सिया बर तुँहर गाँव जोरदार लागत हो कसम से, एक नंबर भगवान कसम। कोनो घर कुरिया ल चढ़ा देती, ते रही जाते। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। अरे रामे रामे भैया। रामे गा रामे भैया। रामे रामे भैया, रामे गा रामे भाई। वैशंपायन गा मोला ना लागे राजा। जनमेजय राजा गा नाम लागे। आराम से। माइक नहीं ते जोश हो गए थोड़ा। नहीं है, ये है पेट बजैया। फिर तबला में धंसा दे। एक टूरा ल पेट बजवाओ। काबर? तबला वाला, बेंजो वाला हो गए तबियत खराब। 3-3 महीना निकलबे तो आदमी के माइंड खराब हो जाथे, तबियत खराब हो गई। धोखा मत होय कि काय है, तलवा जलवा ते भका भक छरछे रोका। सियावर रामचंद्र की जय। महामुनि वैशंपायन राजा जनमेजय को कहने लगे, भैया। अच्छा। रोज के माता गंधारी हे तेन हा शिव पूजन बर, शिव पूजन बर जावन तब लागे, जावन तब लागे रे। शिव पूजन बर, शिव पूजन बर जावन तब लागे, जावन तब लागे। यशोदा मैया तोरे ललना वो यशोदा दाई, तोरे ललना। यशोदा मैया, तोरे ललना वो यशोदा दाई, तोरे ललना। अरे! यमुना माँ खेले दूध गैया, यशोदा मैया, तोरे ललना। यमुना माँ खेले दूध गैया, ने वो मांगव, मांग ले वो, तैं ह बता ने वो, मांग ले भाई। मांग ले गंधारी। हाँ। जे मांगना हे मांग ले। गंधारी कथे बाबा, काहे? मोला 100 बेटा, एक बेटी, मोला 100 बेटा, एक बेटी। दे दे, दे दे भाई, दे दे। दे मैं हर तोर तो मांगत हों, ये दे मांगत हों, भाई, ये दे दे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। ये दे मैं हा तोला तो मांगत हों, ये दे मांगत हों भाई, ये दे। ये दे मैं हा प्रभु मांगत हों, ये दे मांगत हों भाई, ये दे। बोले, 100 बेटा, एक झन बेटी दे दे बाबा। अच्छा। अतका ल सुनिस शंकर जी, गांजा के नशा उतर गे। वाह भाई वाह। गंधारी, काहे? या विष्णु देव साय ह, साय साय कर। हाँ भाई। दू झन में नसबंदी कराओ, ते अतेक लइका ल काय करबे? गंधारी कथे, हमर लइका मन लाखड़ी लुए ल जाही महाराज। हमला 100 बेटा अउ एक झन बेटी दे किहिस। बोल वृंदावन बिहारी लाल की। जय। ये हरे पंडवानी, अब पंडवानी के लय धर हम बता दे हम मौसी, जरूरत पड़त होही त हम रागी धर के आबो, तमूरा धर के आबो, तबलची बेंजो वाला धर के आबो, एको ठन छट्ठी उट्ठी ल फंसाओ। तुम्हार गांव में लोग लइका होथे नहीं हो? हाँ, छट्ठी उट्ठी वाला ल देखो, नहीं वो? ज्यादा नहीं लाओ, 25,000 बस। आन गांव भले 21 में चल दूं। तुम्हार गांव कोती अलकरहा राल के राल ओन्हारी बोहाय। हम देखत रहे कि भाजी भी गांव का। या रामचंद्र की जय। जय। कहीं बोल परे हो दाई, तोर पाँव परत हंव, तोर बेटी बेटा मन खूब तोला आनंद से रखय, टुकना के तोपावत ले जियत दाई, तोर नाती नतरा मन दुर्गा देखाय बर तोर झउहा म रोक लेगा। सदा सुखी रहो, सबके बेटी बेटा मन पियत खात जियत रहय। दूध दही कहा सबला सुख से। एल भैया, पीला बत्ती तको बड़ बेर होगे, ले जात हन दाई, जावन वो, जावन। तो बाकी टोली ल विदा कर दो, ठीक है भैया? सब अपन अपन बांटा ल खाय लगथे हो, तू उपराहा खाबे त हम पचक भर लेथे, ठीक है? अपन अपन भाग, अपन अपन तकदीर, किस्मत। अगला हमर एक मंच अउ बाँचे हे, सिंदौरी, तान होगे। तीन ठन होइस दादा। बहुत बहुत धन्यवाद। इतनी सुंदर प्रस्तुति, मैं का कहूँ, मैं का कहूँ, मैं का कहूँ।